जब संगवारी हो, तो संगवारी हो, हमन गे रहेन नाइट ड्यूटी, अउ अभी बनात वीडियो, काबर कि फैजाबाद नाइट ड्यूटी, अउ अभी बनात हूँ सब्जी में ना, ये दे भिंडी भुंजिया तल के निकालत हूँ दे। फिर खाना वाना खा के जाबो ड्यूटी। अउ संगवारी हो, ए डहन नेटवर्क के बड़ प्रॉब्लम हे, नेटवर्क नहीं रहा, तेकर सेती वीडियो बड़ लंबा डलात हे। जैसे कि अभी डाले हूँ शाम के 3 बजे डालत हूँ, नाइट ड्यूटी में रहूँ तो संगवारी 3-4 बजे डालत हूँ, अउ डे ड्यूटी में सुबह कर 8 बजे। सब्जी चूर के हर जगह। ये तो भिंडी भुंजिया बना है। ये तो संगवारी हो। एक ड्यूटी जाता हूँ मैं। चेंज करके हम चलता हूँ ड्यूटी। आज है ड्यूटी के दूसरा दिन नाइट के। ये रहा सब पहिर डरिस हे दे। अब चलते हैं ड्यूटी। चलत हे रहन छोटू भाई हे। हाँ, ये दे पैनल रूम भी चलत हे मशीन ह। संगवारी हो, ये डहन होत हे खाली वहां पे, एकरे दिखथे। ये दे चलत हे, ये दे गदगद गदगद उल्लास हे। ये डहन जात हे तीन। ये हरे पूरा बटन हे सिस्टम मशीन के, ए डहन चलत हे दे मशीन तेकर, ए डहन चलात हन, चलात नहीं हो, देखत हूँ। चलत हे दे डहन ला चलात हूँ मैं अभी। कोती ला डस्ट देखे के रंग चार चला। के बिजली अउ माल त करा गिरे यहाँ दे, अउ यहाँ बेल्ट के तरी मन में घला करा गिरे हे अउ जाम हो गए हे। जाम छोड़ाए लगी संगवारी हो, साहू में जात हन जाम छोड़ाए बर। ये दे, कदे कर फंसे साहू, यहाँ दे माल अर करा गिरे हे। तो बेल्ट पूरा हो गए ना, आज पूरा ई कर माल आने से पूरा हो गए। आओ, ये दे साहू निकालत हे, पूरा कोचकत हे। चालू पटरा मशीन ला। ये दे जावत हे, ये कर जाथे। एती लोडिंग गाड़ी आहे, पैनल चलावत हे बिहाने। संगवारी हो, मशीन ला बंद कर रहे हैं, साफ सफाई करेंगे। काबर के हम माल गिरे, बेल्ट ह फट गए हे। ये दे, एकला साफ करना हे, करा गिरे हे। अउ यहाँ रखे हे कुकरी, नरियात हे, कुकरी पाले हे। ये दे। कुकरी दे। ये निकाले हैं अभी। कुकरी ये यहाँ। कुकरी मन ला ढील देथन। हम मुर्गा भी याद मुर्गा निकला थे। दे दे। यहाँ भी अउ निकालथन नान नान वाले। दे मऊ हे। अंडा से थे, सब निकाल के थे। वो दूसरा शिफ्ट वाले बना के अब जात हन हमर रूम। ये दे, ये गला पूरा साफ सफाई करे हन अउ दूसरा शिफ्ट वाले बना के अब जात हन हमर रूम। आ गए रूम। तो इसी के साथ ही वीडियो को एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।